ई जगह बैठल आयो बाबा भाई बहन, ई प्रार्थना सभा के शुरुआत करे वाला जितना भी अगुवागण है, मोर बट से सबके जय धर्म और जोहार। तोहरे मन सोचत हो आयो मन, ई मन इतना दूर से का लाल है? पढ़े लिखे वाला छुआ हक है, खेले कूदे वाला छुआ हक है। एखन रामचंद्र बाबू कहलक कि कर एकेडमी है, ये पुलिस फौजी में कर तैयारी करवाएला। लेकिन इतना कुछ करवाते हुए भी हम इन गांव गांव जाए के तोहरे के जगाए कर एक हुए के लिए का ले कहा थी। एखन हमार समाज के ऊपर ध्यान से सुनबाए वो मन, एखन हमार समाज के ऊपर, हमार सरना समाज के ऊपर चौतरफा हमला होए लगे। इतना जबरदस्त टाइप से हमला हुआ थे कि तू इन सोच भी नहीं सकला। एखन देखला, थोड़े दिन पहले रांची में सिरम टुली सरना रहे से क्यों जुड़ाए दिला। एखन बेड़ो में लड़ाई चला थे, बेड़ो सरना का लड़ाई चला थे, पिसका नगरी का सरना का टाइप लड़ाई। सरना कोई मामूली चीज ना लगे, हामी का सबसे बड़ा आस्था कर केंद्र के है कि नहीं लगे? और आए जुखे लूटे कर काम करत है। का करत है मन? एखन सरना जे है, सरना हो गेलक, मसना हो गेलक, कदलेटा हो गेलक, जे भी हमर आदिवासी में का जमीन है, हमर जे जल है, जंगल है, सब खतियान में दर्ज है। लेकिन जब खतियान में दर्ज है, फिर भी हमर समाज के लूटे के लायक है, हमर जमीन के लूटे के लायक है, हमर सरना के लूटे के लायक है, हमर मसना के लूटे के लायक है। का ले लूटत है? कभी सोचे कर प्रयास कही रहा? हमर सरना मसना के काल लूटत है और हम इन काले बचाए नहीं पारत ही। जब हमर पहले कर बुजुर्ग मन संगठित रहे तो कोई हिलाए नहीं पारत रहे, लेकिन हम इन छितिर बितिर हो जाए, सब बटे बैठ जाए, कोई कहाँ जात है, कोई कहाँ जात है, कोई कहाँ जात है। अगर हम इन अपन समाज के बचाए चाहिए, अपन जल जंगल के बचाना है, तो हम इनके संगठित होना पड़ेगा। अगर हम लोग संगठित नहीं होंगे तो हम लोग बचा नहीं पाएंगे। और एक बात याद रखिएगा, इतिहास गवाह है। इतिहास के जब पढ़बा तो एगो इतिहास याद रखबा। हमर आदिवासी समाज, हमर सरना समाज, हमर उरांव समाज वाला मन कहे ना कि सिंधु घाटी सभ्यता से पलायन करके रोहतासगढ़ आलाए, रोहतासगढ़ से पलायन करके छोटा नागपुर क्षेत्र में आलाए। अगर यह जगह अगर हमार जल जंगल जमीन, हमार धर्म के बचाए नहीं पारब तो हमरे कहाँ जाब? बतावा तो, कहाँ जाब मन? बतावा नहीं। कहले हमार कहे नहीं इतिहास में कि हम सिंधु घाटी सभ्यता से रोहतासगढ़ आली, रोहतासगढ़ से छोटा नागपुर क्षेत्र में आली। अगर छोटा नागपुर क्षेत्र से भगाए देबै तो हमरे कहाँ जाब? बताओ तो। बंगाल के खाड़ी के अलावा दूसरा स्थान नखे। सेल में कहे चाहता हूं, हड़िया दारू अलग बात है, हम इनके संगठित होए का जरूरत है। अगर हम इन संगठित नहीं हुआ तो उतना दूर से भागता ली, अगर यह से भागब तो हम इन कहीं की नहीं रह। और एखन देखते हा सब जगह, एखन बता लो सीरम टोली, एने बेड़ो, एने पिस्का नगरी, हमार जहाँ प्रार्थना सभा होल गुमला में, ओहो जमीन के बीच दे हैं। बताओ, इतना हिम्मत बाहरी मन के कैसे हुआ थे? सोचे वाला बात है कि नहीं? एखन ई जगह मैया मन, बाबू मन ढेर बगरा है, छुआ मन है, सब पढ़े लिखे वाला है। हमर समाज, ये झारखंड के हमर आदिवासी समाज खून और पसीना से ले है। जब ई झारखंड अलग नहीं हुई रहे मन, तो हमर समाज वाला मन, हमर आदिवासी समाज, हियाँ कर लोकल आदमी ये राइज के लेवल 88 साल तक लड़ाई लड़ला है। कितना साल? 88 साल। इतना जबरदस्त लड़ाई लड़ला है, कै जन कर कुर्बानी चल गेलक। हाँ, इतना कुर्बानी देवल कर बाद हमार झारखंड अलग होला और हमार झारखंड कर आदिवासी, हमार जनजाति, हमार सरना मसनक से जे रखे वाला आदमी आज गरीब है। आहे कि ना है? बताओ। एक तरफ आदमी जे करोड़पति रहे से अरबपति बनाते, लाखपति रहे से करोड़पति बनाते और हम इन और गरीब से और गरीब की ओर बढ़ते जाते। जे गरीब रहे से और गरीब होता है। कारण क्या है? हम इन संगठित न की और हम इन लड़त न की। हम इन जब तक संगठित नहीं हो बहुमान आयुमान, तब तक हम इनके नोचते रहबै। ये देखबा, दूसरा समाज जे संगठित है, मुसलमान समाज संगठित है, ईसाई समाज संगठित है, हिंदू समाज संगठित है, उमन के कोई कुछ नहीं कहेला। सब जगह खाली हमार समाज कर माई बहन बेटी कर इज्जत लूटल जाएला और हमार जल जंगल जमीन के नोचल जाएला। दूसरा मन करके काले नहीं लूटे जाए ना, दूसरा मन के काल अत्याचार नहीं करे ना। मुसलमान कर बहन बेटी मन की कोई नज़र उठाए के देखे ना? बताओ तो, हमार माई बहन बेटी के क्यों नज़र उठाए के देखे ना? क्योंकि हम इन संगठित न की। हमार जमीन के, हमार सादा पट्टा में काले लिखा है ना? क्योंकि हम इन संगठित न की। हम इनके संगठित हुए का जरूरत है। और एक चीज आए वो मन, हमार समाज इतना ज़्यादा भटकाव की ओर बढ़ाते। एखन। एक चीज धर्म से संबंधित बात करबू। धर्म से संबंधित कहने का मतलब ये है कि हमर समाज के छोड़ के बहुत आदमी मन अपन आयो बाबा, भाई बहन मन खुद मन एखन दूसरा के आयो बाबा कहे जाता है। जे अपन आयो बाबा के छोड़ के दोसर के आयो बाबा कहीं से सुख रही, बताओ तो? अपन माय के छोड़ के दोसर कर माय के माय कहे जाते। हम इन सरना समाज वाला आदिवासी प्रकृति के पूजक है। प्रकृति है तो हम लोग हैं, प्रकृति है तो पृथ्वी है, पेड़ है तो हम लोग हैं, पेड़ है तो और लोग हैं। एक बार पेड़ को काट दो, उसके बाद जीना जीना जी लो, कोई जी पाएगा? प्रकृति से ही सब कुछ है। प्रकृति खत्म हो गया तो सब खत्म हो गया। बहुत लोग कहते हैं कि हमारे समाज में कुछ न के, हमारे सरना में कुछ न के। हमारे सरना समाज से बड़ा कोई धर्म नहीं हो सकता है। हमारे सरना समाज से शक्तिशाली कोई समाज हो ही नहीं सकता है। अगर जिनको लगता है शक्तिशाली है, जो प्रकृति को पूजा नहीं करते हैं, बिना पेड़ पौधा का जी के दिखा दे तो मान जाए। अंटार्कटिका महादेश में जाके भेज दे और उनको जीने बोले, जी के दिखाएगा कोई? हिम्मत है? नहीं जी सकता है ना। अगर जीना रहता तो वहां पर आदमी नहीं रहता, लेकिन नहीं जी सकता है। पेड़ है, पौधा है, जल है, जंगल है, तभी हम लोग जी सकते हैं। और एक बात बताए चाहत हो, एखन प्लांट के तहत, षड्यंत्र के तहत, कुचक्र के तहत हमर आदिवासी मकर आरक्षण के भी खत्म करल जाते। कैसे खत्म करल जाते, बताओ? धीरे धीरे सरकारी नौकरी के खत्म करल जाते और सरकारी नौकरी खत्म हुई बहुमान तो आरक्षण सिर्फ और सिर्फ सरकारी नौकरी में मिलेला। सरकारी नौकरी में बस आरक्षण मिलेला, प्राइवेट नौकरी में आरक्षण नहीं मिलेला। धीरे धीरे उको खत्म करे लाई है। सोचे वाला बात है। अगर एखन हम नहीं जाना जागब, एखन अगर हम संगठित नहीं होब तो आए वाला दिन में इतिहास बन के रह जाब। ये डर सताएला बहुत ज़्यादा। धीरे धीरे प्रार्थना सभा कर भी अस्तित्व खत्म होए वाला हुआ थे। एखन ई गांव तो बहुत ज़्यादा सजग है कि एखन प्रार्थना सभा कराता है। धीरे धीरे तो और गांव वाला में छोड़ते जाता है, सबके छोड़ते जाता है। आवे वाला दिन में याद रखबा, झरझर झरझर आंसू के अलावा कुछ नहीं मिली। और हमर जे आवे वाला जे जनरेशन है, से आवे वाला दिन में कही कि हमर पूर्वज इतना कमजोर रहे कि हमर अस्तित्व के लिए, हमर जल और जंगल के लिए नहीं लड़ना है। से ले तोहे मन से कहे चाहती आई, जितना दूर से गुमला साली, दुख होवेला, हमिन के भी दर्द होवेला कि हमार समाज धीरे धीरे डूबते जाते। हमर समाज के बचाए ले, हमर आदिवासी समाज के बचाए ले, हमर सरना समाज के बचाए ले आई जितना दूर हमिन आली। एखन हमिन के और भी जाके तोहरे के सब मिल के हमिन के काम करे के जरूरत है। बहुत मन लगा थे, बाबू आए के बोललक, बहुत अच्छा अच्छा बात बोल के चल गेला, तो इनके लग सकेला, लेकिन इकर से काम होए वाला नखे है। वो मन हामिन के कंधा से कंधा मिलाए के आगे बढ़े कर जरूरत है। जब तक हम इन कंधा से कंधा मिला के आगे नहीं बढ़ब, तब तक हम इनके तोड़ते रहबै, मरोड़ते रहबै, लूटते रहबै। हम इनकर जल, जंगल, जमीन के लूटते रहबै। बहुत मन के लागिल मोय तो कुछ नहीं कर सको ना। हिया जितना दिखा था आ बाबा मन, आयो मन, सब एक क्रांतिकारी है। तोहरे फूलो जानो कर वंशज हका, बिरसा मुंडा का वंशज हका, कार्तिक बाबा का वंशज हका, वीर बुधु भगत कर वंशज हका, रोनिया टोनिया कर वंशज हका, जतरा टाना भगत कर वंशज हका। कोई मामूली इंसान ना लगा। इतिहास भी उठाए के देखबा, लेकिन एखन हम इनकर इतिहास के भुलाए के हम अपने आप के कमजोर साबित करे में लगल है। जिस दिन सोच लेला कि हम क्रांतिकारी है, मेरे पीछे भी, हम भी लीडर है, हम भी अगुआ हैं, मेरे पीछे भी 10 लोग खड़ा है, उस दिन कोई हिलाए नहीं सकेला, नहीं कर सकला। पांच पांच गो आदमी नहीं खड़ा कर सकला अपने साथ में। 5 गो से 10 गो भी, 10 गो से 20 गो, 20 गो से हजार, हजार से लाख होएला। लेकिन जिस दिन अपन जो डूबल चंगारी है, से के उठाए कर जरूरत है। से ले तोहरे कमजोर नहीं समझ मा, तोहरे सबसे मजबूत हा। तोहरे चाहिएला तो कोई कुछ नहीं कर सकेला। हमरे ही नहीं युवा पीढ़ी आगे खड़ा होएले, बसरते तो रीढ़ कर हड्डी बन के तो रहा। उकर बाद कौन हिलाएला हम इनके देखा। हम इन रीढ़ कर हड्डी का होएला? पीठ कर हड्डी। रीढ़ कर हड्डी कमजोर रही तो कोई कुछ नहीं कर सकेला। रीढ़ कर हड्डी का मजबूत होना बहुत जरूरी है और तोहरे जितना दिखा था, सब रीढ़ कर हड्डी का।